नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ज़िले मटियारी में ख़बर ॾींदा हलूं त कोरोना वायरस जे वधंदड़ केसनि खे मुंहुं ॾियण जे लाइ डिप्टी कमिशनर मटियारी ग़ुलाम हैदर चانڈيو जी सदारत हेठि सिहत खाते जे अमलदारनि सां हिकु अहम गॾिजाणी DC ऑफिस में थी गुज़री है। इजलास में डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर यार मोहम्मद खोसो, ADHO डॉक्टर इम्तियाज़ काका, फोकल पर्सन कोरोना वायरस डॉक्टर शहराज अंसारी, डॉक्टर विनोद कुमार ऐं ॿियनि ऑफिसरनि शिरकत कई। इन मौके ते डिप्टी कमिश्नर मटियारी ग़ुलाम हैदर चانڈيو सिहत खाते जे अमलदारनि खे हिदायतूं कयूं आहिनि त कोरोना वायरस खे कंट्रोल करण जे लाइ हर मुमकिन उपाउ वठनि त जीअं ज़िले अंदरि कोरोना जे वधंदड़ केसनि ते कंट्रोल करे सघिजे। डिप्टी कमिश्नर मटियारी में चयो त ज़िले में कोरोना वायरस खां बचाव जे लाइ सिंध गवर्नमेंट तरफ़ां जारी कयल SOPs ते हर मुमकिन में अमल करायो वञे। जिते जिते रश नजर अचे उन जगह ते एक्शन खयो वञे। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।